ॐ नागेश्वराय नमः। ॐ श्री शिवाय नमः। ध्यानं ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं नागहारं प्रसन्नं कण्ठे वासुकिभूषणं त्रिनयनं चन्द्रार्धचूडामणिम् अंगे भस्मविलेपनं भयहरं गंगाधरं शंकरं वंदे सर्पविभूषणं पशुपतिं श्रीनीलकण्ठं शिवम् इति ध्यानं श्रीशिव अभिषेकमन्त्राः। पयः स्नानम् ॐ पयः पृथिव्यां पय ओखधिकोपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तो मह्यं मा कामधेनुसमुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पयः स्नानाय गृह्यताम्। भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। पयः स्नानं समर्पयामि। पयः स्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। दधिस्नानम् ॐ दधिक्राब्णो अकारिखं जिष्णो रश्वस्य वाजिनः सुरभिनो मोखाकरत्प्रण आयुगुंखितारिखत पयसस्तु समुद्भूतं मधुराम्लं शशिप्रभं दध्यानीतं मया देव स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। दधिस्नानं समर्पयामि। दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। घृतस्नानम् ॐ घृतं मिमिक्षे घृतमस्य योनिघृते श्रितो घृतं वस्य धाम अनुक्वधमावह मादयस्व स्वाहा कृतं वृषभवक्षि हव्यं मा नवनीतसमुत्पन्नं सर्वसन्तोषकारकं घृतं तुभ्यं प्रदास्यामि स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। मधुस्नानम् ॐ मधुवातारितायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषधीः मधुनक्तमुतोखसो मधुमत्पार्थिवगुङ्रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमा अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। पुष्परेणुसमुत्पन्नं सुस्वादु मधुरं मधु तेजः पुष्टिकरं दिव्यं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। शर्करास्नानम् ॐ अपागुंरसमुद्वयसगुं सूर्ये सन्तगुं समाहितम् अपागुंरसस्य जोरसस्तम्भो गृह्णाम्युतममुपयाम गृहीतो सीन्द्राय त्वाजुष्टं गृह्णाम्येखते योनिरिन्द्राय त्वा जुष्टतमम् इक्षुसारसमुद्भूतां शर्करां पुष्टिदां शुभां मलापहारिकां दिव्यां स्नानार्थं प्रतिगृह्यताम्।
भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः। शर्करास्नानं समर्पयामि। शर्करास्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। पञ्चामृतस्नानम्। ॐ पञ्चनद्यः सरस्वतीमपियन्ति सस्रोतसः। सरस्वती तु पञ्चधासो देशे भवसरिता। पयोदधिघृतं चैव मधु च शर्करान्वितं पञ्चामृतं मया नीतं स्नानार्थं प्रतिगृह्यतां। भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः। पञ्चामृतस्नानं समर्पयामि। पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। गन्धोदकस्नानम्। ॐ अगुंशुनाते अगुंशोः पृच्छतां परुखा परुः। गन्धस्ते सोममवतु मदाय रसो अच्युतः। मलयाचलसम्भूत चन्दनेन विमिश्रितम् इदं गन्धोदकस्नानं कुम्कुमात्तं नु गृह्यताम्। भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः। गन्धोदकस्नानं समर्पयामि। गन्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। गङ्गाजलसमं शुद्धोदकस्नानम्। ॐ शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिवालस्थ आश्विनाः शेतः शेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्रान्नभोरूपाः पार्जन्याः। शुद्धं यः सलिलं दिव्यं गङ्गाजलसमं स्मृतं समर्पितं मया भक्त्या शुद्धस्नानाय गृह्यताम्। भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। महाभिषेकस्नानम्। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः। बाहुभ्यामुत ते नमः। जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः। पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि। जथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सोमना असता अध्यवोचदधिवक्ता। प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः परासुव। असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सुमङ्गलः। ये चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहीड इमहि। असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः। उतैनं गोपा अदृश्रन्नदृश्रन् नोदहार्जः सदृष्टो मृडयातिनः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके। अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः। प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जामाज्जाश्च ते हस्त इखवः। पराता भगवो वप विजन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत। अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः। जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान्
विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मिन्निधेहि तम् अवतत्यधनुष्ट्वगुं सहस्राक्षशते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाया नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो बधीः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनयि मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीर्यः विखमन्तः सदमित्वा हवामहे ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असता अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः परासुव असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहीड इमहि असौ जो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृस्रन्नदृस्रन् नोदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जामाज्जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मिन्निधेहि तम् अवतत्यधनुष्ट्वगुं सहस्राक्षशते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाया नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो बधीः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनयि मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीर्यः विखमन्तः सदमित्वा हवामहे ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे
शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सोमना असता अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः परासुव असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सुमङ्गलः ये चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहीड इमहि असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृस्रन्नदृस्रन् नोदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जामाज्जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनोः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मिन्निधेहि तम् अवतत्य धनुष्ट्वगुं सहस्राक्षशते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो बधिः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनयि मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीर्यः विखमन्तः सदमित्वा हवामहे ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सोमना असता अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः परासुव असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सुमङ्गलः ये चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहीड इमहि असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृस्रन्नदृस्रन् नोदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जामाज्जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते
बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मिन्निधेहितम् अवतत्य धनुष्ट्वगुं सहस्राक्षशते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो बधिः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोके तनयि मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीर्यः विखमन्तः सदमित्वा हवामहे ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असता अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः परासुव असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहीड इमहि असौ जो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृश्रन्नदृश्रन् नोदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथो जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जामाज्जाश्च ते हस्त इखवः पराता भगवो वप विजन्धनोः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज इखुदिस्तवारे अस्मिन्निधेहितम् अवतत्य धनुष्ट्वगुं सहस्राक्षशते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुत मानो अर्भकं मान उक्षन्तमुत मान उक्षितं मानो बधिः पितरं मोत मातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोके तनयि मान आयुखि मानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीर्यः विखमन्तः सदमित्वा हवामहे श्रीशिव अभिषेकमन्त्राः शिवार्पणमस्तु।